अस्सलाम वालेकुम नाज़रीन। प्रोग्राम ॾोहारी केर सां गॾु आऊं आहियां अवां जो मेज़बान मुश्ताक सरकी। नाज़रीन, प्रोग्राम जे फॉर्मेट मूजिबि हिन प्रोग्राम में कोशिश कबी आहे त मुआशरे में थींदड़ नंढे खां नंढे ॾोह ऐं वॾे खां वॾे ॾोह समेत मुख़्तलिफ़ ॾोहनि खे फोकस करे प्रोग्राम वसीले कोशिश कजे उन ॾोहारी ताईं पहुचण जी जेको उन ॾोहनि में सिधी या अणसिधी तरह मुलविस आहे। अॼोके प्रोग्राम में असां तमामु वॾी दहशतगर्द जी ॻाल्हि कंदासूं जेका मुआशरे जे हर फ़र्द लाइ नासूर बणियल आहे। दहशतगर्द जा वाक़िया ॾींहों ॾींहुं मुल्क में वधंदा पिया वञनि, जंहिंसां मुल्क मुआशी तौर ते तमामु घणो कमज़ोर थींदे नज़र पियो अचे। जेकॾहिं दहशतगर्द जी उन कार्रवाइनि खे न रोकियो वियो त मुल्क मुस्तक़बिल में इंतिहाई ख़तरनाक सूरत हाल खे मुंहुं ॾियण ते मजबूर हूंदो। पहिरियां तालिबानाइज़ेशन ख़ैबर पख्तूनख्वा, फाटा ऐं जनूबी वज़ीरिस्तान जे इलाक़नि में रिपोर्ट थींदी हुई, पर हाणे सूफ़ियुनि जी धरती याने सिंध धरती ते बि उन जूं पहाड़ूं ॾींहों ॾींहुं वधंदियूं पियूं वञनि। सिंध जी राजधानी कराची में त दहशतगर्दी जूं कार्रवायूं तेज़ थी वियूं आहिनि, पर हाणे उहा दहशतगर्दी पाण खे वधीक सघारो करण लाइ सिंध जे झर जंग ताईं पहुची चुकी आहे, जंहिंजो ताज़ो मिसाल कंबर वारे सैयद हुसैन शाह जे काफ़िले ते जेकबा लॻ हिक ॿिए पुठियां ॿ धमाका आहिनि। सिंध सूफ़ियुनि जी धरती आहे जंहिंजे सीने में कलंदर शहबाज, मुर्शिद लतीफ़, बेदल बेकस, सचल सरमस जहिड़ियूं शख़्सियतूं आराम करे रहियूं आहिनि। यकीनन उन्हनि शख़्सियतनि जी मौजूदगी में सिंध फितरी तौर ते सूफ़ीइज़म जी पैरोकार आहे ऐं सिंध जो बचो बचो पोड़ो पको न्याज़ निवड़त ते यकीन रखे थो, आजिज़ी ते यकीन रखे थो ऐं उन धरती ते जॾहिं दहशतगर्दी वधे त सिंध जे साञावंदनि ऐं धरती धड़ियुनि लाइ हर लम्हो फ़िक्र ऐं ॻणती वारो हुजे थो। इन समूरी सूरतहाल ते अॼोके प्रोग्राम में ॻाल्हि ॿोल कंदासूं ऐं मालूम करण जी कोशिश कंदासूं आख़िर उहे जेके सघारी कुवतूं आहिनि उन्हनि जो मक़सदु छा आहे। छा सिंध खे बि जनूबी वज़ीरिस्तान बणाइण जी कोशिश कई पई वञे? छा कराची में पुलिस जा जेके स्पेशलाइज़ यूनिट आहिनि, रेंजर्स आहे या कानून लागू कंदड़ इदारा आहिनि, उहे एतिरी कैपेबिलिटी रखनि था जो तालिबान ऐं उन्हनि जे लिकियल एजेंडा खे बुंजो ॾियण लाइ का असराइती कार्रवाई कनि? कराची शहर में त मुख़्तलिफ़ इलाइक़ा हाणे पुलिस, रेंजर्स ऐं ॿियनि कानून लागू कंदड़ इदारनि लाइ नोगो एरिया बणियल आहिनि, पर सिंध जा ज़िला जेके हमेशह शाहूकार तारीख़ में पुरअमन रहिया आहिनि उहे बि इन दहशतगर्दी खां महफ़ूज़ न आहिनि रहिया। इन समूरी सूरतहाल ते कोशिश कबी मुख़्तलिफ़ माण्हुनि सां ॻाल्हाइण जी जेके आम माण्हुनि जे तहफ़ुज़ जा ज़िम्मेवार आहिनि उन्हनि सां कोशिश कबी त ॻाल्हि ॿोल कजे, या ख़ुदि जेके मज़हबी स्कॉलर आहिनि उन्हनि जो पॉइंट ऑफ व्यू मालूम कजे त तालिबान कहिड़े क़िस्म जो इस्लाम आणण लाइ दहशतगर्दी खे हथी वठाए रहिया आहिनि। ॻाल्हि ॿोल कजे मुबसरनि सां त उहे इन इंतिहा पसंद जे लाड़े खे कीअं था ॾिसनि। यकीनन सूरतहाल ॻणती जोगी आहे, पर हिन प्रोग्राम वसीले नंढड़ी कोशिश कबी त दहशतगर्द जा सबब छा आहिनि ऐं सिंध ॾांहुं उन क़िस्म जो दहशतगर्दी जो लाड़ो मुस्तक़बिल में केतिरो हानिकार साबित थींदो। असां अॼोके हिन प्रोग्राम जी शुरूआत खां अॻु ॾेखारियूं था अव्हांखे हिकु मुख़्तसिर रिपोर्ट जंहिंमें फोकस कयो वियो आहे त कराची में वधंदड़ तालिबानाइज़ेशन या हाणे जेके सिंध जे मुख़्तलिफ़ ज़िलनि ताईं दहशतगर्दी जूं पहाड़ूं पहुची चुकियूं आहिनि उन्हनि जा सबब छा आहिनि ऐं सिंध जो आईंदो छा आहे। अचो त ॾिसूं था रिपोर्ट खां पोइ पंहिंजे प्रोग्राम जो सिलसिलो वधायूं था अॻिते। सिंध धरती जे हमेशह दुनिया ॾांहुं अमन, भाईचारे ऐं मोहबत जो पैगाम उमाणियो आहे, उहा हिन वक़्तु सख़्त मुश्किलातुनि खे मुंहुं ॾेई रही आहे। सिंध जो अमन हिकु साज़िश हेठि मुसलसल ख़राब करण जी कोशिश कई पई वञे। मुर्शिद लतीफ़, सचल सरमस, बेदल बेकस ऐं कलंदर शहबाज जी धरती खे ॼण त का नज़र लॻी वई हुजे
जो हिन अमन पसंद धरती जो सुख चैन ॾींहों ॾींहुं ख़त्म थींदो पियो वञे। सिंध में दहशतगर्दी जूं कारवायूं इंतहाई तेज़ थींदियूं पियूं वञनि। पहिरियां त ॻाल्हि सिर्फ़ु सिंध जी राजधानी कराची ताईं महदूद हुई, पर हाणे इंतहा पसंदी जूं पाड़ूं सिंध जे मुख़्तलिफ़ ज़िलनि ताईं पहुचंदियूं पियूं वञनि, जंहिंजो ताज़ो मिसाल जेकबाद भरिसां कंबर वारे सैयद हुसैन शाह मथां बम हमलो आहे। असां काफ़िले में हुयासीं, जेको आहे त अचानक धमाको थियो, आवाज़ थियो, ऐं जेको आहे त जहाँ तक उतां जा माण्हू ॿुधाइनि था पिया त इहो शायदि गाॾी में धमाको थियो आहे, गाॾी में का शइ ॾिनी वई आहे, रिमोट जे ज़रिए 1 मिंट 2 मिंट जो फ़र्क़ु थियो आहे। चांहि जेको साईं पीती आहे, चांहि खां पीअण खां बाद जीअं साईं जी गाॾी रवानी 2 मिंट बि मुश्किल न थिया हूंदा, जेको आहे त रिमोट जे ज़रिए धमाको थियो आहे। ऐं पोएं हिसे में जेको धमाको थियो आहे, साईं जा साहिबज़ादा साईं शफ़ीक़ अहमद शाह बुखारी रहमतुल्लाह अलैह जेके शहीद थी विया आहिनि अॼु, ऐं उन सां गॾु मोहम्मद हुसैन नाथखान हुया, हाफ़िज़ बशीर अहमद चांडियो जेके साईं जन ख़ादिम हुया, उहे तमामु वधीक ज़ख़्मी थिया आहिनि, ऐं साईं जन खे बि तकलीफ़ पहुती आहे, जेको ड्राइवर हुयो उहो बि ज़ख़्मी थियो आहे। सिंध सकाफ़ती तौर ते सूफ़ीइज़म जो मुख्य मर्कज़ रही आहे। हितां जो पोड़ो पको ऐं बचो निवड़त ऐं न्याज़बंदी ते यकीन रखे थो, पर हिकु मुनज़िम साज़िश तहत कुझु इंतहा पसंद गुरोह सिंध जी कुंड कुड़िछ में मासूम ज़हननि खे वरग़लाए उन्हनि खे पंहिंजनि कुदनि मक़सदनि लाइ इस्तेमालु करणु शुरू करे छॾियो आहे। उन समूरी सूरत हाल ते सिंध जा साञामंद इंतहाई फ़िक्रमंद नज़र अची रहिया आहिनि। बदमाश तरीन लश्कर ठहियो आहे मुल्क पाकिस्तान जे अंदरि। असांजी हेॾी सारी हुकूमत इहो ख़ैबर पख्तूनख्वा में उहो धमाका कनि, बलोचिस्तान में उहो धमाका कनि, सिंध जे अंदरि बि हाणे घिरिया आहिनि। जेकॾहिं इन हिकिड़े आङुरियुनि ते ॻणण जेतिरे दहशतगर्दनि खे हुकूमत गिरफ़्तार नथी करे सघे, इन्हनि खे कैफ़र किरदार ते नथी पहुचाए सघे, उन मां असां चङाई जी उमेद छा रखूं? सिंध में दहशतगर्दी ऐं इंतहा पसंदी वारनि वाक़िअनि बाबति सिंध जे सॼणनि ऐं साञावंदनि जो चवणु आहे त जेकॾहिं सभिनी धुरियुनि गॾिजी इंतहा पसंदी जे ख़ात्मे लाइ कोशिशूं न वरितियूं त सिंध ते इंतहा पसंद कुवतनि जो कब्ज़ो थी वेंदो, ऐं जेकॾहिं उहे कुवतूं पंहिंजनि मक़सदनि में कामयाबु वयूं त सिंध धरती हमेशह लाइ पंहिंजी अमन पसंदी ऐं भाईचारे तोड़े मोहबत वारी सुञाणप विञाए वेहंदी। नाज़रीन, मां रिपोर्ट ॾिठी। अॼोके प्रोग्राम ते उन रिपोर्ट ते फोकस कंदासूं त इन दहशतगर्दी जा ख़ासि तौर ते सिंध जेका मोहब्बत जी धरती आहे, सूफ़ीइज़म जी प्रचार कंदड़नि जी धरती आहे, उन धरती ते इन क़िस्म जी दहशतगर्दी या तालिबानाइज़ेशन जी वधंदड़ कारवायुनि जो सिलसिलो आख़िर सिंध लाइ कहिड़ा नतीजा आणींदो, इन ते ॻाल्हि ॿोल कंदासूं। कोशिशि था कयूं त असांजो राब्तो थिए। मज़हबी स्कॉलर आहे मुफ्ती अबू हुरेरा, जेको जामिया इस्लामिया क्लिफ्टन जो वाइस चेयरमैन बि आहे ऐं नामियारो मज़हबी स्कॉलर आहे। कोशिशि कयूं था त वीडियो लिंक ते हुन सां राब्तो थिए, ऐं हिन वक़्तु असां सां राब्तो थी चुको आहे मज़हबी स्कॉलर मुफ्ती अबू हुरेरा जो। उन सां ॻाल्हि ॿोल कयूं था ऐं पुछूं था उन्हनि जो ओपिनियन त ही तालिबान कहिड़ा आहिनि, इस्लाम जे नाले ते दहशतगर्दी छो पिया कनि, ऐं हुननि जा मक़सद ऐं एजेंडाऊं कहिड़ियूं आहिनि। अस्सलाम वालेकुम मुफ्ती साहब। वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाह। मुफ्ती साहब, सिंध धरती अमन की धरती है जिसने पूरी दुनिया को अमन का दर्ज दिया है। इस धरती पर तालिबानाइजेशन या इंतहा पसंदी की कार्रवाइयों को आप किस तरह देखते हैं? देखिए जी, आपने बड़ा अच्छा एक प्रोग्राम कर रहे हैं, और मेरा ख्याल है ये अब हम सब की ज़िम्मेदारी है कि अब हम उन अनासिर को, उन उनसर को तलाश करें जिसके ज़रिए से ये दहशतगर्दी आ रही है। मैं समझता हूँ कि हम लोग यहाँ रहते थे, हमारे बड़े रहते थे, हर मकतब फ़िक्र वाला आदमी यहाँ रहता है, हमारी खुशियों में शरीक होता है। यहाँ आप देखें सब आराम से प्यार और मोहब्बत से रहते थे, और सिंध की धरती तो इस्लाम की धरती थी, मोहब्बत की धरती थी। आज इस धरती को जिस तरह से खून में मुब्तला कर दिया है, पूरा मुल्क दहशतगर्दी और इंतहा पसंदी के निशाने पर है, दहशतगर्दी है। मुझे ये बात समझ में नहीं आती कि दहशतगर्दी जहाँ तक इतना बढ़ रही है, पहले तो चलो हम ये सोचते थे कोई लाठी चल जाती थी, कोई एक दूसरे को धक्का दे देता था, कोई कपड़ा फाड़ देता था, तो हम कहते थे कि बहुत बड़ी दहशतगर्दी हो गई है, एक दूसरे को मारा है भाई जलसे में।
اب یہ بم کا آ جانا، بموں کا آنا اور پورے پورے ٹرک بارود کے بھر کر آ جانا حکومت کے لیے المیہ ہے. حکومت کو سوچنا ہے یہ کہاں سے آ رہے ہیں، کون ان کو دے رہا ہے. اچھا، جیکب آباد میں بھی ایک دھماکہ ہوا ہے جو کمبر والے سید حسین شاہ کے قافلے پر یک کے بعد دیگرے دھماکے ہوئے جس میں ان کے پوتے شہید ہو چکے. تو جیکب آباد تو ان ساری چیزوں سے دور ہے، وہاں اس قسم کی کارروائیاں آپ کی نظر میں کیا ہے؟ میں اس کی شدید ترین مذمت کرتا ہوں. میں یہی آپ سے عرض کر رہا ہوں کہ آج ہم اس دور سے گزر رہے ہیں کہ ہماری مساجد، ہمارے مدارس، ہماری خانقاہیں محفوظ نہیں ہیں، ہمارے پیر و مرشد محفوظ نہیں ہیں، خانقاہیں محفوظ نہیں ہیں. اچھا، آپ سمجھتے ہیں کیا ملک کو غیر مستحکم کرنے کے لیے ان قسم کی کارروائی میں کوئی بیرونی قوت ملوث ہے؟ دیکھیے وہ تو حکومت کا کام ہے. ہم تو چیخ رہے ہیں، ہم تو ہر فورم پر چیخ رہے ہیں، ہر ایوان پہ چیخ رہے ہیں کہ اگر اس میں کسی ملک کا یا کسی بھی قوم کا یا کسی بھی فرد کا حصہ ہے کہ وہ اس ملک کی بنیادوں کو کھوکھلا کر رہا ہے تو اسے عوام کے سامنے لانا چاہیے، ہماری ایجنسیوں کو سامنے آنا چاہیے اور اسے روکنا چاہیے. کب تک آخر ہم لاشیں اٹھاتے رہیں گے؟ کب تک آخر ہم جنازے پڑھتے رہیں گے؟ ہم سب کو مل کر ان کا راستہ روکنا ہے. اچھا، سی آئی ڈی کی اگر بات کی جائے، کراچی میں سی آئی ڈی آئے دن پریس کانفرنس کے ذریعے دعویٰ کرتی ہے کہ فلاں طالبان کمانڈر گرفتار کیا گیا ہے، خود کچھ جیکٹیں برآمد کر لی گئی ہیں. تو آپ مطمئن ہیں سی آئی ڈی کی کارروائیوں سے؟ دیکھیں یہ تو میڈیا مجھ سے بہتر جانتا ہے. میں تو میڈیا کے ذریعے سے ہی، چونکہ میرا کوئی ایسا، اصل میں ہمارے یہاں یہ ہے کہ ایجنسیز اور پولیس اور رینجرز کا کوئی ایسا مربوط نظام نہیں ہے جو علماء کے ساتھ کنیکشن ہو، کیونکہ دہشت گردی کو نمٹنے کے لیے علماء کا ساتھ لینا، علماء کو جوائن کرنا، ایسی کوئی انویسٹیگیشن ٹیم نہیں ہے یا کوئی ایسی آپ سمجھیے کونسل نہیں ہے جو مل بیٹھ کر یہ دیکھے کہ آیا کہ ایسی چیزیں ہو رہی ہیں، پکڑے جا رہے ہیں تو وہ کون لوگ ہیں اور پکڑے جانے کے بعد ان لوگوں کو کون چھڑاتا ہے اور وہ لوگ کہاں جاتے ہیں اور پھر دوبارہ سے یہ اسلحہ کہاں. تو میرا خیال ہے حکومت کو، ایجنسیوں کو چاہیے کہ وہ علماء کے ساتھ ایک ایسی جوائنٹ کوئی اسٹریٹجی بنائیں کہ تمام مل کر اس دہشت گردی کے خلاف سامنے کھڑے ہوں اور ان کا راستہ روکیں. اچھا، اگر بات کی جائے کراچی یا سندھ کے دیگر اضلاع میں جتنے بھی مدارس ہیں تو انگلیاں تو آپ کی طرف بھی اٹھتی ہیں کہ مدارس میں طالبان تیار کیے جا رہے، ان کو اپنے مقاصد کے لیے استعمال کیا جا رہا ہے. اس بات میں کہاں تک صداقت ہے؟ دیکھیے میں وفاق المدارس العربیہ کا مجلس شورا کا ممبر بھی ہوں اور اپنا یہ جو جامعہ اسلامیہ کلفٹن کراچی میں موجود ہے، الحمدللہ ہمارے پاس 1000 طالب علم موجود ہیں ہاسٹل میں. میں اس وقت آپ کو گارنٹی دے سکتا ہوں کہ کراچی میں نہیں بلکہ پورے پاکستان میں جتنے بھی مدارس ہیں کہیں بھی ایسی کوئی تعلیم نہیں دی جا رہی، کہیں بھی لوگوں کو ایسا نہیں کیا جا رہا کہ آپ نے آپ کو مار دو یا چلے جاؤ. ہاں، جہاں پر حکومت کہتی ہے چند مدارس کا نام اس لیے لیا جاتا ہے کہ میرے بھائی یہاں سے پڑھنے والا ایک شخص اگر وہ اپنے دل کے لیے، ذہنی انتشار کے لیے اور لوگوں کو تنگ کرنے کے لیے ایک کمرہ کرائے پر لے لیتا ہے، وہاں جا کے مدرسے کا بورڈ لگا دیتا ہے اور وہ پولیس کو آنکھوں میں دھول جھونکتا ہے، سی آئی ڈی کی آنکھوں میں دھول جھونکتا ہے، کہتا ہے مدرسہ ہے اور اندر بارود فیکٹری ہوتی ہے، وہاں سے بارود لے کر وہ خود کا حملہ کرتا ہے، تو میرے بھائی وہ مدرسہ نہیں ہے. اب بھی میں میڈیا کو چیلنج کر رہا ہوں، میڈیا بھی ہے، تمام لوگوں کو چیلنج کر رہا ہوں، آئیے ہمارا مدرسہ دیکھیں، بلکہ پورے پاکستان کے مدارس کا دورہ کیجیے. ایسا نہیں ہے، لیکن چونکہ وہ ایک کمرے میں بورڈ لگا دیتا ہے، وہ غلط فہمی اتنی پھیلائی جاتی ہے کہ وہ مدرسہ بن جاتا ہے، حالانکہ مدرسے کا ان سے کوئی تعلق نہیں، کسی بھی دینی مدرسے کا تخریب کاری، دہشت گردی سے کوئی تعلق نہیں. اچھا، بریفلی بتائیں کہ سندھ میں طالبان موجود ہیں یا نہیں؟ میرا خیال ہے کہ طالبان کی موجودگی، اصل میں یہاں مسئلہ یہ ہے، تھوڑا سا سمجھنا چاہیے ہمیں کہ طالبان کا نام اتنا خوف پیدا کر دیا گیا ہے کہ کسی کے ہاتھ میں ہم ہتھیار دیکھ لیں، کوئی بینک لوٹ لے، بینک رابری کرے یا کسی کی عزت لوٹ لے، کہہ لیتے ہیں جی طالبان آ گئے. میں کہتا ہوں طالبان نام کی یہاں کوئی چیز نہیں. ہاں، کچھ عنصر یہاں پر ملا ہے جو طالبان اپنے اڈے یہاں قائم کر رہے ہیں، حکومت ان کو ختم کر رہی ہے. ہم بھی حکومت سے اپیل کرتے ہیں کہ کہیں اگر علاقوں میں ایسی قوتیں موجود ہیں یا ایسے عنصر موجود ہیں، عناصر موجود ہیں، تو اس کے سدباب کے لیے حکومت کو فی الفور اقدامات کرنے چاہیے اور اس کو پھیلنے سے، پھولنے سے رکنا چاہیے. اچھا، آپ نہیں سمجھتے کہ بظاہر طالبان کارروائیاں اسلام کے نام پر کرتے ہیں،
लेकिन उनकी कार्रवाइयों से दुनिया भर में इस्लाम बदनाम होता जा रहा है। जी बिल्कुल, इस्लाम का, इससे मैं आपसे बार बार कह रहा हूँ कि तालिबान में इनको कोई इस्लाम का, ये कोई इस्लाम की खिदमत नहीं कर रहे हैं। इस्लाम जो ये लोग कर रहे हैं, देखिए, शिद्दत पसंदी, इंतहा पसंदी और जबर और तशद्दुद जहाँ दाखिल हो जाएगा वहाँ मजहब का कोई ताल्लुक नहीं होता। अच्छा, तालिबान कौन सा इस्लाम लाना चाह रहे हैं? देखिए, जो वो इस्लाम लाना चाह रहे हैं वो इस्लाम नहीं है। मैं आपसे बार बार कह रहा हूँ, ये इस्लामी जमहूरिया पाकिस्तान है। अल्हम्दुलिल्लाह यहाँ तमाम मुसलमान हैं, मैं मुसलमान हूँ, आप मुसलमान हैं, और यहाँ पर मुसलमानों को आज़ादी है, बल्कि अक़लियतों को तहफ़्फ़ुज़ है, अक़लियतों को आज़ादी है। बड़ी मेहरबानी अबू हुरैरा साहब, आपने वक्त निकाला और तमाम तफसीलात से हमें आगाह किया कि आपकी नज़र में इस्लाम क्या है, तालिबान की नज़र में इस्लाम क्या है और उनके मकासद क्या हैं। बड़ी मेहरबानी आपकी, आपने अपने ख्यालात से हमें आगाह किया। नाज़रीन, मां ॻाल्हि ॿोल ॿुधी मुफ्ती अबू हुरैरा जी, जंहिं तमामु तफ़सील ॾींदे ॿुधायो त तालिबान गैर मुल्की एजेंडा ते कमु करे रहिया आहिनि। उन्हनि जो इस्लाम अलाए कहिड़ो आहे, जेको इस्लाम असांजो आहे उहो त दुनिया खे अमन भाईचारे जो पैगाम ॾिए थो, ऐं इहो ई सबबु आहे त दुनिया जा ॿिया मज़हब वारा माण्हू ॾींहों ॾींहुं तेज़ी सां इस्लाम ॾे राग़िब थींदा पिया वञनि। पर तालिबान जेको इस्लाम मुतारिफ़ कराइणु चाहिनि था, उहो इस्लाम उन्हनि जो पंहिंजो हथ ठोकियो इस्लाम आहे। हिन प्रोग्राम में कोशिशि इहा बि कबी त जेका पुलिस जी हिते कारकर्दगी रही आहे या जेके स्पेशलाइज़ यूनिट आहिनि उहे छा पिया कनि, ऐं ॾींहों ॾींहुं तालिबान हिते मज़बूत थो थिए। असांजा कानून लागू कंदड़ इदारा छा अघो निंड सुतल आहिनि, उन्हनि खे को पतो नथो पवे? इन ते वधीक ॻाल्हि ॿोल कयूं था, पर हिते वक़्तु थियो आहे हिकु ब्रेक जो, मिलूं था ब्रेक खां पोइ। वेलकम बैक नाज़रीन। नाज़रीन, ॻाल्हि ॿोल कईसूं मुफ्ती अबू हुरैरा सां, जंहिं तालिबान जी न सिर्फ़ु मज़म्मत कई पर उन्हनि ख़िलाफ़ भरपूर कार्रवाई जो मुतालबो कंदे पंहिंजे हर क़िस्म जे सहकार जी ख़ातिरी पिणु कराई। जॾहिं बि दहशतगर्दी ख़िलाफ़ का कार्रवाई जी ॻाल्हि कबी त कराची पुलिस ऐं ख़ासि तौर ते जेके कराची पुलिस जा स्पेशलाइज़ यूनिट आहिनि, उहे दहशतगर्दी जे ख़ात्मे लाइ हमेशह सरगर्म नज़र आया आहिनि। उन्हनि जूं कार्रवायूं केतिरियूं असराइतियूं थियनि थियूं, उहो हिकु सवाल मौजूदु आहे, पर उहे कनि छा था, इन ते असां ॻाल्हि ॿोल जी कोशिशि था कयूं। SSP CID चौधरी असलम सां राब्ते जी, त जीअं उन खां पुछी सघूं त उन्हनि जेके बि हिन वक़्त ताईं कार्रवायूं कयूं आहिनि उन जो फ्रूटफुल रिज़ल्ट असां ॾो न आहे अची सघियो। थियण त ईअं घुरिजे हा त CID जूं ॾींहों ॾींहुं वधंदड़ कार्रवायूं, बल्कि कामयाब कार्रवायूं तालिबान जी चेल बि कनि हा, पर बिल्कुलु उन्हनि कार्रवायुनि जे बरक्स सूरत हाल असांजे साम्हूं आहे त तालिबान ॾींहों ॾींहुं ताक़तवर थींदा पिया वञनि, ऐं कराची पुलिस जा जेके जवान आहिनि उहे ॾींहों ॾींहुं पंहिंजूं हयातियूं सिंध जे अमन ख़ातिर क़ुर्बान करे रहिया आहिनि। असांजो राब्तो थियो आहे हिन वक़्तु SSP CID ऐं CID में जेको एंटी एक्सट्रीमिज़म सेल आहे उनजो SSP चौधरी असलम असां सां वीडियो लिंक ते हिन वक़्तु मौजूदु आहे। कोशिशि था कयूं त उन्हनि जो जेको उन्हनि जूं जेके एक्सपर्टीज़ आहिनि, मुख़्तलिफ़ वक़्तनि ते उन्हनि जेके कार्रवायूं कयूं आहिनि ऐं हिन वक़्त ताईं कामयाबी जूं दावायूं कयूं आहिनि, पुछूं था त उन्हनि जूं कामयाबियूं छा मीडिया जी ख़बरुनि जूं ज़ीनत आहिनि या ऑन ग्राउंड प्रैक्टिकली अवाम भी उन्हनि जो फ़ाइदो हासिल करे सके थी। अस्सलाम वालेकुम चौधरी साहब। वालेकुम। चौधरी साहब, बड़ी मेहरबानी, आपने टाइम निकाला। हमें ये बताएं कि क्या वाकई भी सिंध में तालिबान मौजूद है? भाई ना, बात ये है कि ये तो हम नहीं कहेंगे कि मौजूदगी नहीं है। ये जब भी ऊपर ऑपरेशन तेज होता है तो ये यहाँ पर आते हैं और तरतीब बनाते हैं, और मौजूदगी है तो पकड़े जाते हैं। तो आप देखें कि इन्होंने कोई 2011 में 14 धमाके किए थे, जिसमें से 9 धमाके CID ने डिटेक्ट किए थे। उसके बाद इन्होंने 2012 में कोई 11 धमाके किए थे, जिसमें से 6 डिटेक्ट हुए थे। 2013 में भी इन्होंने 5-6 धमाके किए, जिसमें से 2 डिटेक्ट हुए। तो ये हैं, लेकिन पुलिस इनको पकड़ रही है।
یہ نہیں ہے کہ پولیس ان پہ ہیوی ہے، پولیس ان کو ہر جگہ سے اریسٹ کرتی ہے۔ اچھا پہلے تو طالبان کراچی میں موجود تھے، ہم نے سنا تھا اور یہ رپورٹ بھی کرتے رہے، لیکن اب تو بات جیکباد تک پہنچی ہے جہاں پر کمبر والے پیر سید حسین شاہ کے قافلے پر بھی حملہ ہوا ہے، آپ کیا کہیں گے؟ نہیں، یہ پہلی مرتبہ انہوں نے جیکباد میں اس ٹائپ کا بلاسٹ کیا ہے، اس سے پہلے تو اندرون سندھ میں بہت کم ہوئے، لیکن یہ کراچی میں یہ کرتے رہے ہیں، لیکن کراچی میں کرتے رہے ہیں تو اس کے باوجود بھی یہ اریسٹ بھی ہوتے رہے ہیں، اور بہت سارے انہوں نے کوشش کی ہے، جیسے انہوں نے سینٹرل جیل کو پہ دھماکہ کرنا تھا، اور انہوں نے غلامان عباس اسکول پہ دھماکہ کر کے اس کے بعد جیل پہ اٹیک کر کے اپنے ساتھیوں کو چھڑانا تھا، پولیس نے وہ بھی پکڑ لیا تھا، انہوں نے عاشورہ پہ دھماکہ کرنا تھا اور وہ گاڑی بھی سی آئی ڈی نے پکڑ لی تھی، اس کے بعد انہوں نے یہ جو ریلی تھی طاہر القادری اور ایم کیو ایم کی اس پہ دھماکہ کرنا تھا، وہ بھی سی آئی ڈی نے پکڑ لیے تھے۔ اچھا چودھری صاحب آپ نے تو یہ بات کی، لیکن جو طالبان کی کارروائیاں ہیں یا جو دہشت گردی کے واقعات ہمارے سامنے آئے اس سے تو یہ ظاہر ہوتا ہے کہ طالبان کے پاس تمام جدید اسلحے اور جدید ٹیکنکس ہیں، آپ کے لیے تاثر ہے کہ سندھ پولیس کے پاس بالخصوص اسپیشلائز یونٹ جو آپ کے سی آئی ڈی کے ہیں ان کے پاس نہ تو وہ کیپیبلٹی ہے نہ وہ جدید اسلحہ ہے کہ آپ ان سے نبرد آزما ہو سکیں، کیا یہ حقیقت ہے؟ ایسا نہیں ہے کہ ہمیں ٹف ٹائم دے رہے ہیں، آپ کو ابھی میں نے بتایا کہ 2011 میں انہوں نے 14 دھماکے کیے تھے، جس میں سے سی آئی ڈی نے 9 دھماکوں کو ٹریس کیا تھا، اسی طریقے سے انہوں نے 2012 میں کوئی 11 دھماکے کیے تھے جس میں سے 6 سی آئی ڈی نے پکڑے تھے، اور 2013 میں بھی انہوں نے 6 دھماکے کیے ہیں جس میں سے 2 سی آئی ڈی نے پکڑ لیے، تو پولیس بھی ان پہ ہیوی ہے، جب بھی یہ پروگرام بناتے ہیں اس سے پہلے ہی پولیس ان کو پکڑ لیتی ہے، لیکن کبھی کبھی یہ اپنے پروگرام میں کامیاب بھی ہو جاتے ہیں۔ اچھا جیسے میں نے پہلے کہا کہ بات جیکباد تک پہنچی ہے، تو جیکباد بم دھماکے کی ڈیٹیلز آپ کے پاس پہنچی ہیں، کیا سامنے آیا ہے؟ دیکھو جیکباد میں جو دھماکہ ہوا پیر صاحب پہ، اس کے لیے ہم ابھی تک انویسٹیگیشن تو اوپن ہے، لیکن ہمارا خیال ہے کہ یہ ایل جے نے کیا ہے، تو یہ ایل جے والوں کے لیے ہم نے ٹیمیں بنائی ہوئی ہیں ان کی گرفتاری کے لیے۔ اچھا مختلف وقتوں پہ چودھری صاحب آپ نے کاروائیاں بھی کی ہیں، آپ نے کئی کمانڈر طالبان گرفتار کیے ہیں، تو آپ یہ بتائیں گے کہ کراچی کے کون سے علاقے طالبان کے زیر اثر ہیں؟ مختلف علاقوں میں ہیں، یہ اوپر سے آتے ہیں، کچھ یہاں کے لوکل لوگ مل جاتے ہیں تو ترتیب بناتے ہیں، جیسے کہ کوالی کالونی ہے، منگو پیر ہے، پختون آباد ہے، سلطان آباد ہے، سراب گوٹ ہے۔ کیا آپ اپنے تجربے کے بیاہ پر یہ بتانا چاہیں گے کہ کراچی میں طالبان کو کن کی سپورٹ حاصل ہے؟ کیا سیاسی جماعتیں، مذہبی جماعتیں، یا پھر جو لوکیلٹیز میں لوگ بستے ہیں ان کی سپورٹ طالبان کو رہی ہے؟ نہیں، ایسا تو نہیں ہے، ہر آدمی ان سے تنگ ہے، ہر آدمی یہ تو کچھ آگے چھپے ہوتے ہیں کسی علاقے میں، اور پھر اوپر سے کچھ اور لوگ آ جاتے ہیں، یہ پھر مل کے ایک ترتیب بنا کے کوئی بھی واردات کر کے پھر یہ وزیرستان کی طرف بھاگتے ہیں۔ اچھا جیسے آپ نے فرمایا کہ کراچی کے کچھ علاقے ان کے زیر اثر ہیں، تو سنا یہ بھی ہے کہ وہ علاقے آپ کے لیے نو گو ایریا ہیں؟ آپ نے دیکھا کہ جس طرف آپ اشارہ کر رہے ہیں کہ منگو پیر کی طرف، تو آپ نے دیکھا کہ پہاڑیوں کے اوپر سے ہم نے خود کا گاڑی بنائی ہوئی پکڑی، پھر اتحاد ٹاؤن جس کی طرف دوسرا آپ کا اشارہ ہے وہاں پر سے بھی بنی ہوئی گاڑی سی آئی ڈی نے پکڑی، اور نقصان ان کے کھاتے میں آیا، ان کے لوگ بھی مارے گئے، زخمی بھی ہوئے، پکڑے بھی گئے۔ چودھری صاحب آپ تو آئے دن صرف پریس کانفرنسز کرتے ہیں، فلاں کمانڈر گرفتار کیا، فلاں خطرناک دہشت گرد گرفتار کیا، آپ کی تو صرف دعویٰ ہوتی ہے، حقیقت تو یہ ہے کہ حساس ادارے کاروائیاں کر کے وہ خطرناک ملزمان دہشت گرد آپ کے سپرد کرتے ہیں، کیا یہ سچ ہے؟ حساس ادارے بھی پاکستان کے ہیں اور ہم بھی پاکستان کے ہیں، جو ان کی ڈیوٹی ہے وہ کرتے ہیں، جو ہماری ڈیوٹی ہم کرتے ہیں۔ حساس ادارے انفارمیشن کرتے ہیں، ہمیں انفارمیشن دیتے ہیں، وہ ان کی ڈیوٹی ہے، جو ہماری ڈیوٹی ہے پکڑنا ہم پکڑتے ہیں۔ ہمیں انفارمیشن آپ دے دیں تو آپ کے کہنے پہ پکڑیں گے، کوئی حساس ادارہ دے گا تو اس کے کہنے پہ پکڑیں گے، رستے کا کوئی اٹھائی گیرا دے گا تو اس کے کہنے پہ پکڑیں گے، جو بھی انفارمیشن دے گا ہمارا کام ہے پکڑنا پولیس کا۔ اچھا اطلاعات یہ بھی ہے کہ کراچی میں بڑی خون ریزی کے بادل منڈلا رہے ہیں، اس سے نبرد آزما ہونے کے لیے کیا اسٹریٹجی طے پائی ہے، کچھ بتانا پسند کریں گے؟ نہیں، ہم تو اپنی طرف سے ہر وقت 24 گھنٹے چوکنا ہے، ہمارا کام ہی یہ ہے کہ ہم پکڑتے ہیں، جیسے کوئی انفارمیشن آتی ہے تو ہم ان کو گرفتار کرتے ہیں۔ اچھا سی آئی ڈی کے پاس جو دستیاب وسائل ہیں کیا دہشت گردی کے خاتمے کے لیے وہ کافی ہیں؟ سر وہ تو زیادہ سے زیادہ
जितनी मिलती है उसके डबल भी मिलेंगी तो वो भी कम है, क्योंकि इस हिसाब से ये दहशतगर्दी हो रही है, ये जंग हो रही है। और आप पुलिस को अप्रिशिएट करें कि पुलिस का काम जंग करना नहीं है, पुलिस का काम है इन्वेस्टिगेशन करना। तो पुलिस आपको जंग करके दे रही है और जंग में पुलिस कामयाब हो रही है। अच्छा चौधरी साहब, बाकी तो तमाम बड़ी कार्रवाइयाँ, खुदकश हमले हों, बम ब्लास्ट हो, उनमें तो वो क्लेम करते हैं कि हमने किया, लेकिन फुटप्रिंट्स उनके टारगेट किलिंग की तरफ भी जाते हैं। क्या ये सच है? देखो, ये अपने मुखालिफिन को टारगेट किलिंग भी करते हैं, अपने मसलक के दूसरे मसलक वालों को टारगेट किलिंग भी करते हैं, इमाम बारगाहों पे भी हमले करते हैं, मज़ारात पे भी हमले करते हैं, स्कूलों को भी ये तबाह करते हैं। तो जो भी इनसे कार्रवाई हो सकती है ये करते हैं। अच्छा, आखिरी क्वेश्चन चौधरी साहब, ये बताएं कि तालिबान कराची में क्या चाहते हैं? इतलात हमारे पास ये भी पहुंची है कि कराची के कुछ इलाकों में वो अपना जिरगा सिस्टम चला रहे, स्टेट विद इन स्टेट चला रहे। इस हवाले से कोई मालूमात आप तक पहुंची है? ये उसकी कोशिश कर रहे हैं कि हम अपना जिरगा बना लें। ये इसी तरीके से इन्होंने वज़ीरिस्तान में भी किया था कि पहले लोगों को कहा कि आपके मसाइल हैं तो हमें बताएं, हम जिरगा सिस्टम से हल करें। तो ये अभी तक इनको हम जिरगा सिस्टम नहीं बनाने दे रहे कराची में। बड़ी मेहरबानी चौधरी असलम, SSP CID, आपने हमसे बात की और अपनी कारकर्दगी या आपकी जो अपनी एक्सपर्टीज़ है उनसे हमारे नाजरीन को आगाह किया। नाजरीन, अवां SSP CID चौधरी असलम जी ॻाल्हि ॿोल ॿुधी, जंहिं पंहिंजी रिवायती ॿोली में असांखे सम्झाइण जी कोशिश कई त हू जेको कनि था सभु ठीकु आहे। संदसि दावा बरक़रार आहे त हू जेके तालिबान ख़िलाफ़ कार्रवायूं कनि था उहे जारी रखंदा ऐं उन्हनि में सलाहियत आहे त हू उन क़िस्म जे दहशतगर्दनि सां मुंहुं कीअं ॾियनि। पर बावजूद चौधरी असलम जे उन दावाउनि जे कराची में हर रोज़ CID या हर ॿिए ॾींहुं खणी चइजे त हिकु तालिबान कमांडर गिरफ़्तार कंदी आहे। SSP जॾहिं बि प्रेस कॉन्फ्रेंस कई आहे त उहो बि क्लेम कयो आहे ऐं उहे फुटेजिस असां वटि बि मौजूदु आहिनि त हमेशह गिरफ़्तार दहशतगर्द वटां आपघाती जैकेटूं, किलाशनकोफ, दस्ती बम, बारूदी मवाद, धमाके खेज़ मवाद ऐं हज़ारें गोलियूं हथ कयूं वेंदियूं आहिनि। पर सिर्फ़ु उहो निमाश तौर ते हथियार ॾेखारियो वेंदो आहे ऐं जॾहिं उहो जवाबदार अदालत में पेश थिए थो त उनजो केस एतिरो त कमज़ोर हूंदो आहे जो जज उनखे ज़मानत ते छॾण ते मजबूर हुजे थो। यकीनन पुलिस जी दिलचस्पी जो अंदाज़ो दहशतगर्दनि ख़िलाफ़ जुड़ंदड़ उन्हनि केसनि मां लॻाए सघिजे थो त दहशतगर्द आम ॾोहारी जियां अदालतुनि मां केस कमज़ोर हुजण जो फ़ाइदो वठंदे आसानी सां आज़ाद थी वरी ॿीहर पंहिंजी दहशतगर्द जी कारवायुनि में सरगर्म थी वञनि था। ॻाल्हियुनि जो सिलसिलो जारी रहंदो। कोशिश कबी त इन मामले ते अञा वधीक रोशनी विझिजे, पर हिते वक़्तु थियो आहे हिकु ब्रेक जो। मिलूं था ब्रेक खां पोइ।